अचानक से एकदम रात को आहे, वो भी छुट्टी के दिन आहे, अउ हमन तो खाना पीना भी नहीं बनाए रहेन रात को। और पुलिस बल के साथ आए थे, पूरा एकदम सब, पूरा पारा भर के एकदम डर गे हेवे। लइका लोग सब एकदम हमन ला एकदम परेशान कर दे, हमन कहाँ जाबो तइसे लगत हेवे अब तो। नोटिस भेजना हे। हाँ, काय खरे कहाथन त बतावत नहीं, नहीं जानन काय खरे, पढ़ लव कहाथे। आए रात बिकाल के इसने घर ले आया, साड़ में निकालही हमन ला। नहीं, अच्छा बात हे ओकर। वो काय कहे करही तेला सीधा आज बतावा सब ला। उतरत हे त हमन कुंदरा कांदरा के नइ अन, जगह नइ अन कहीं। अब सरकार बने त सोच समझ भाई तहूँ ह। कल जो नोटिस आइस ना पुलिस वाला मन ह, नोटिस लगा के, ओकर बाद हमन ला सांसद महोदय हमन ला आश्वासन दे रहिस हे कि नी टूटा अइसे कहिके, तो हमन कल सांसद महोदय के पास गे रहेन मुलाकात, तो ओकर पीएस होई पइसे, तो आज के समय दे हे, आज बुलाए हमन ला 2:30 बजे के आसपास कि आहू कहिके, तहसीलदार, एसडीएम मन ला भी बुलाए हवे, तो हमन ओकर इंतजार हे। सरकार से ही निवेदन रही हाथ जोड़ के, काबर बहुत कोशिश करेन हमन, लेकिन फिर भी हमन ला अंत में हमन नोटिस चिपका के चल दी। बनाना बिगाड़ना ओकरे हाथ में। गवर्नमेंट के ऊपर ही है, गवर्नमेंट के हाथ में, राजस्व विभाग के अधिकारी ओकर हाथ में। तो हमन गवर्नमेंट से निवेदन ही कर सकथन हाथ जोड़ के कि हमर घर ला बचा दे गरीब मन के, काबर सब खाने कमाने वाले, कोई इतना सक्षम नहीं, दू-दू पैसा जोड़ के घर बनाए गरीब आदमी। सरकार से ही निवेदन रही कि गरीब के विनती सुन ले, कम से कम हमन जहाँ हन यथावत हमन ला रहन दे, बस। सिचुएशन अउ समय ला देख के लागत हे, काबर कि 2 साल हो गए निवेदन करत, लागत हे। निवेदन तो 2 साल हो गए, लेकिन फिर भी उम्मीद छोड़े नहीं हन, काबर गवर्नमेंट से ही उम्मीद है। अब बाकी तो ऐसे सक्षम रहितेन तो जाके कहीं बना लेतेन, तो सिर्फ उम्मीद के सहारा अउ सांसद महोदय जो बयान दे रहिस ना, ओकर कारण हमन हा भरोसा हवे कि सांसद महोदय हा बिगड़न नहीं दे, अइसे के उम्मीद हवे। 48 घंटा के टाइम दे रहिस हे, अब 48 घंटा बीते बर जावत हे। हाँ, 48 घंटा का 25 तारीख के जो डेट दे हे, 25 के दे हे, तो बीते ल जात हे डेट ह। अब इंतजार ही बस, 2:30 बजे के इंतजार कर सकथन, हमर पास तो कुछ नहीं हमर हाथ में, सिर्फ इंतजार ही कर सकथन हमन। तो सांसद भाई, अब काबर सांसद आश्वासन दे रहिस हमन ला, मीडिया में भी बोले रहिस हे नी टूटे कहिके, अउ पेपर में भी दे रहिस हे। ओकर बाद में हमन गे भी रहेन ओकर जगह, तो कहे रहिस नहीं टूटे कहिके, किसी गरीब के आशियाना नहीं उजड़ा अइसे कहिके। तो ओकर हिसाब से भाई अब वही कर सकथे जो भी करना है। काबर ये बोले रहिस कि मैं जो बोल दे वो पत्थर की लकीर कहे रहिस हे। तो पत्थर की लकीर कहे रहिस हे? सांसद महोदय कहे रहिस हे। हाँ। ये पत्थर की लकीर ही जो बोल दे होते ना, अइसे कहिके। हाँ। तो भाई अब बोला, अउ काबर भेजे रहिस हे, अइसे कहिके गे हन, अउ तो आज आश्वासन दे, अउ अपन पटवारी तहसीलदार मन ला सब फोन करे हन कि ओकर पीए। पुलिस फोर्स आज देखावत हे, डंडा धर धर के पुलिस फोर्स आहे, 700-825 पुलिस फोर्स आए रहिस काली हमर गांव में। अउ ओतके बेर हमर आदमी मन कमा कूट के आए रहे हन, अउ ओतके बेर हमर घर में चूल्हा जलाए के बेरा हमन ह कहाँ चूल्हा जलाए हन, एकर मन के पुलिस फोर्स में कइसे काबर आहे, ओ बहिनी घर जाथे पेपर चटकाए ल, ओ बहिनी घर जाथे, काबर चटकाथस गा चिट न पोट कत पढ़े तेन ह बताते, हमन तो अनपढ़ हन, ते पढ़े त तोर फर्ज है ना बताना। ते बने हस ते ह नेता, त ते काबर बने हस? हमला ही बताबो कि तो बना हन तोला, अनपढ़ हन ते ह तो अच्छा से हमर मन के काम ला निपटाबे, हमला काली के रोज में हमला बताबे सब चीज ला कि के, त ते काबर नहीं बतात? हमला निचट कीड़ा मकोड़ा सही रमंजबो कि हमला ही दिन ला देखावत हस।